देखी भैया, हम रउअर छोट भाई सिंगर डॉक्टर राजा पांडे यूपीएस रिकॉर्डिंग कंपनी के माध्यम से एगो छठी माई के भजन भेज रहल बानी। ये भजन के रउआ सब सुनब और प्यार दुलार देहब। ए खातिर रउआ सब भोजपुरिया देवता के चरण वंदना बा आ बार बार नमस्कार बा। आदिता गोसैया हो अर्घ में होता देरी, आदिता गोसैया हो अर्घ में होता देरी, अर्घ में होता देरी हो, अर्घ में होता देरी, अर्घ में होता देरी हो, अर्घ में होता देरी। आइल छठी मैया हो भैया लिहिल घेरी, आइल छठी मैया हो भैया लिहिल घेरी, आदिता गोसैया हो अर्घ में होता देरी। सब लोग सूरज देवता से प्रार्थना करता। हमार नितेश दुबे जी सकरा पार भटनी से अपना घाट पर आइल बनी, माई के प्रार्थना करो तनी। अपना बाजार पर से डॉक्टर साहब सुमित पांडे इलाहाबाद वो भी अपना घाट पर आके सूरज देवता के रास्ता देखो तनी। केलवा के गछिया से घटिया सजावल बाटे, गांव के तिवैया सारा आइल बाड़ी घाटे घाटे। केलवा के गछिया से घटिया सजावल बाटे, गांव के तिवैया सारा आइल बाड़ी घाटे घाटे। सूरज गोसैया हो नजरिया तनी फेरी, सूरज गोसैया हो नजरिया तनी फेरी, आदिता गोसैया हो अर्घ में होता देरी। पूरा अजगरी के लोग अपना अपना घाट पर बिटुराइल बड़े। कोइलाहरा पंचायत के मुखिया श्रीमती कृष्णा कुशवाहा जी, पति श्री शंभू प्रसाद कुशवाहा जी, भदोही के पूरा लोग अपना घाट पर बिटुराइल बने और सब लोग माई के प्रार्थना करता। दूध हवा के धार लिहले हीरा के पुतावा हो, फल नारी अलावा से भरल दौरा सुपावा हो। दूध हवा के धार लिहले हीरू के पुतावा हो, फल नारी अलावा से भरल दौरा सुपावा हो। बभनु के पुतावा हो घटिया पे माला फेरी, बभनु के पुतावा हो घटिया पे माला फेरी, आदिता गोसैया हो अर्घ में होता देरी। पूरा सागर पंचायत के लोग और हमारे गुरु जी श्री दीप नारायण शर्मा जी माथा पर दौरा लेके घाट पर जा रहल बनी। सारा लोग भगवान सूर्य देव के इंतजार करो तरे कि ए बाबा जल्दी आई, व्रती लोग का बड़ा देर हो रहल बा। तीन दिन से भूखल बाड़ी सुधीरा के कनिया हो, बंड बाजा बाजत बाटे नाचत नचनिया हो। तीन दिन से भूखल बाड़ी सुधीरा के कनिया हो, बंड बाजा बाजत बाटे नाचत नचनिया हो। गाँव राजा पांडे हो सुनील करवा जोरी, गाँव राजा पांडे हो नितेश करवा जोरी, आदिता गोसैया हो अर्घ में होता देरी।